अस्सलाम वालेकुम, नमस्ते, आदाब, सत श्री अकाल, वेलकम बैक टू माय चैनल। कैसे हो आप सब लोग? मैंने सोचा काफ़ी दिन हो गए 1 to 1 फेस टू फेस बात नहीं हुई, तो आज हम फेस टू फेस कुछ दिल की बातें करेंगे। और जैसा मैंने कहा कि आज हम दिल की बातें करने जा रहे हैं, तो जो लोग फास्ट फॉरवर्ड करके वीडियोस देखते हैं उनका इस वीडियो पे कोई काम नहीं है। क्यों? कि आज मैं अपने दिल की बातें करने जा रही हूँ, और अगर आपने नहीं सुननी है तो आप मत सुने, आप कुछ और देख लें प्लीज़। आप अपना टाइम इस वीडियो पे वेस्ट मत करें। आज बस ऐसे ही डे ऑफ है और मुझे समझ नहीं आ रही थी कि क्या करूँ। आज मैं आपको बताने जा रही हूँ कि मेरी शख्सियत कैसे बनी, मेरी शख्सियत डेवलप कैसे हुई, बचपन से मुझे ऐसी क्या चीज़ें दी गई जिन्होंने मेरी शख्सियत को इतना मजबूत बना दिया। यही टिप्स मैं आज आपको दूंगी ताकि आप अपने बच्चों में उसे ट्रांसफ़र करें। बच्चों में नहीं, आप अपने आप में ये चीज़ें डेवलप कर सकते हैं और अपनी शख्सियत को निखार सकते हैं। आप सुनाइए कि आप सब लोग कैसे हैं? ठीक हैं? आपके मैसेजेस आते हैं, मुझे पढ़ के बहुत खुशी होती है। और सुम्बुल ज़िया के जो लेटर्स होते हैं मुझे पढ़ के बहुत मज़ा आता है। और अमेजिंग क्रिएशन ऑफ अल्लाह के मैसेजेस आते हैं, आसिफ नवाज़ के मैसेजेस आते हैं। अब मैं एक एक का नाम ले रही हूँ, और जिसका नाम रह जाएगा वो बोलेंगे आपने हमारा नाम नहीं लिया। तो मैंने कोई लिस्ट नहीं बनाई हुई कि मैं नाम लूँ, जो मेरे जहन में नाम आ गया मैंने वो वाले नाम ले लिए हैं। और बाकी सब आप सब का बहुत बहुत शुक्रिया जो भी कोई मैसेजेस वगैरह लिखते हो। और मैं आपको दिखाती हूँ कि आज क्या हो रहा है। आज कुकिंग का भी डे है, तो ये देखें जी, आज मैं आपको दिखा दूँ। ये देखें जी, चावल रेडी हो गए हैं। दाल को मैंने थोड़ा सा बॉईल कर लिया है कुकर में। और क्या है, और सुबह उठ के मैंने अपने प्लांट्स बाहर रख दिए थे। सारे प्लांट्स को मैंने वाटरिंग भी कर दी है। इसको बहुत पानी चाहिए होता है, इसलिए इसे मैंने बाहर निकाल के रखा था। और ये छोटे छोटे से प्लांट्स हैं, क्योंकि इनके नीचे से फिर पानी लीक होता है तो सारा अंदर का फर्श ख़राब हो जाता है। मैंने इसलिए इन्हें यहाँ पे गार्डन में रख दिया था। आज मैं आपको बताने जा रही हूँ कि मेरी पर्सनैलिटी कैसे डेवलप हुई। मुझे बचपन से ही बुक्स पढ़ने का बहुत शौक़ था। एक मेरी बुक थी बेस्ट ईयर एवर, माइकल हार्ट की। उसको मैंने पढ़ के मैंने उसको रट्टा लगा लिया, और उस बुक ने मेरे अंदर जो जोश और जज्बा और वलोला फैलाया, उससे मेरी पर्सनैलिटी बहुत स्ट्रॉन्ग हो गई। और उस बुक ने मुझे बहुत मजबूत बनाया कि अपने हालात से लड़ना कैसे, स्टैंड कैसे लेना है, अगर कोई गलत बात कर रहा है तो उसके ख़िलाफ़ ऑब्जेक्शन कैसे करनी है। उसके अलावा जो बुक्स थी, ब्रोकन आइज़ अनब्रोकन स्पिरिट, डेविड मेडोर, इस बुक ने तो मेरी दुनिया ही पलट दी। ये देखें जी, शेरू ने भी अपना पार्ट पूरा करना है इसमें। तो ये जो दो बुक्स हैं, दीज आर माय फेवरेट। अगर आपको भी पढ़नी हो तो आप ज़रूर पढ़ें। बहुत इंकरेजमेंट मिलती है इन बुक से, स्पिरिट आपको बहुत हाई हो जाती है। उसके अलावा जो उर्दू की मैंने बुक्स पढ़ी वो नावल थे। एक नावल था ताहिरा, अनायतुल्लाह राइटर थे। वो बुक थी अबाउट इंडिया और पाकिस्तान बनने के टाइम की, कि लोगों ने कैसे जान निसार की, पाकिस्तान का परचम कैसे लहराया पार्लियामेंट पे, और अबाउट ऑल दीज थिंग्स। और उसमें एक लड़की थी जिसका नाम था ताहिरा। तो जनाब, ये जब मैंने नावल पढ़ा तो मेरे रोंगटे खड़े हो गए। आई मीन लाइक मेरी पर्सनालिटी जो है इस नावल को पढ़ने के बाद और ज़्यादा मजबूत हो गई। और इस नावल पे उन्होंने ये भी लिखा था कि हर बेटी के जहेज़ में ये नावल शामिल होना चाहिए। आपको मौका मिले तो आप लोग ज़रूर पढ़ना। उसके अलावा मैंने अनायतुल्लाह साहब की बहुत स्टोरीज़ पढ़ी हैं, बहुत ज़्यादा। उनकी स्टोरीज़ आर ऑल अबाउट इनकरेजमेंट, हौसला अफजाई मिलती है, आपका जो खून है वो घोलता है, एंड यू वांट टू डू समथिंग। आपका दिल करता है कि आपने कुछ करना है। अपने आप को बनाने के लिए हम दूसरों की सपोर्ट को ढूंढते हैं। दूसरों की सपोर्ट मिल जाती है, लेकिन जस्तजू अपनी होती है, मेहनत अपनी होती है, लगन अपनी होती है, और मंजिल अपनी होती है। इकबाल साहब का कॉल है कि परवाज़ अपनी होती है। लोग आपकी कितनी भी सपोर्ट कर लेंगे, लेकिन परवाज़ आपकी अपनी है। जब तक आप में अपना हौसला नहीं है आप उड़ेंगे नहीं।
اپنی قابلیت کو نکھارنے کے لیے، اپنی پرسنالٹی کو شائن کرنے کے لیے میں آپ سے ایڈوائز کروں گی کہ بکس پڑھیں۔ یہاں میں جب بھی لائبریری میں جاتی ہوں، میں دیکھتی ہوں لوگ اپنے چھوٹے چھوٹے سے بچوں کو لے کے آئے ہوتے ہیں، انہیں کہتے ہیں کہ آپ سلیکٹ کرو آپ نے کون سی بکس لینی ہے، یا تو وہیں پہ بیٹھ کے ان بچوں کے ساتھ وہ سٹوریز پڑھ رہے ہوتے ہیں، یا وہ گھر لے جاتے ہیں بکس اور بچوں کو سٹوریز پڑھ کے سناتے ہیں۔ جب آپ بکس پڑھتے ہیں تو آپ کے مائنڈ کو شیپ ملتی ہے، آپ کی روح کو غذا ملتی ہے۔ آپ آزما کے دیکھ لیں، اگر آپ کو بکس پڑھنا اچھا لگے اور یہ آپ کی ہیبٹ ہو جائے تو آپ کی لائف اتنی پرسکون ہو جائے گی کہ آپ انجوائے کرنے لگیں گے اپنی لائف میں۔ اور یہی ہیبٹ اپنے بچوں میں ٹرانسفر کریں، بجائے اس کے کہ آپ ان کے لیے گیمز، کمپیوٹر گیمز خرید کے لائیں، آپ ان کے لیے بکس لے کے آئیں۔ اور یہ ارلی ایج میں آپ کو سٹارٹ کرنا پڑے گا، جیسے کہ بچہ 5-6 ایئرز اولڈ ہے، وہاں سے اس کو ریڈنگ کی ڈیولپمنٹ کروائیں۔ آج کل کیا ہوتا ہے کہ مائیں کچن میں لگی ہوتی کھانا وانا پکانے، بچے کو کارٹون لگا کے دے دیے، چلو جی تم کارٹون دیکھتے رہو۔ اس سے کیا ہوتا ہے کہ بچے کے جو سوچنے کی جو ایبیلٹی ہے وہ ختم ہو جاتی ہے۔ کیوں؟ کہ بچہ صرف بیٹھ کے ٹی وی دیکھ رہا ہے اور کانوں سے سن رہا ہے، بس اس میں اس کا مائنڈ جو استعمال نہیں ہو رہا، وہاں پہ اس کا مائنڈ گرو کرنا سٹاپ ہو جاتا ہے۔ تو بہتر ہے کہ آپ بچوں کو بھی عادت ڈالیں کہ وہ آپ کے ساتھ بیٹھ کے سٹوریز پڑھیں، آپ ان کے ساتھ بیٹھ کے آپ انہیں سٹوریز پڑھ کے سنائیں، آپ ان میں یہ جذبہ پیدا کریں کہ وہ پڑھائی کی طرف آئیں۔ بہت کم لوگ ہیں جو ٹی وی کو ایجوکیشن لینے کے لیے یوز کرتے ہیں، زیادہ تر لوگ تو انٹرٹینمنٹ کے لیے ہی یوز کرتے ہیں۔ ایک ڈرامہ ختم ہوتا ہے تو دوسرا شروع ہو جاتا ہے، دوسرا ختم ہوتا ہے تو تیسرا شروع ہو جاتا ہے۔ سو اٹس جسٹ لائک واچنگ اینڈ لسننگ، اور مائنڈ کی غذا اس میں کچھ نہیں ہوتی ہے، بلکہ آپ کا مائنڈ اور زیادہ معاف ہونا شروع ہو جاتا ہے، فروزن ہونا شروع ہو جاتا ہے۔ تو جو ماحول آپ بچوں کو دو گے ویسی ہی پرسنالٹی، ویسی ہی شخصیت ان کی ڈیولپ ہوگی۔ غبارہ نیلا ہو، ہرا ہو یا پیلا ہو، رنگ ہونے سے نہیں اڑتے، غبارے کے اندر کچھ ہوتا ہے جو اسے لے کے اڑتا ہے۔ تو وہی جو اندر جو ہے، آپ نے بچوں کے اندر ان چیزوں کو ڈالنا ہے، بٹھانا ہے، ان کی تربیت کیسے کرنی ہے، آپ نے خود ان کے ساتھ بیٹھ کے ان کو سکھانا ہے۔ اکثر یہ دیکھا گیا ہے گھروں میں پیرنٹس کہتے ہیں جاؤ جا کے اسکول کا ہوم ورک کرو، بچہ چلا جاتا ہے اپنے کمرے میں۔ اب آپ کو کیا پتا وہ اپنے کمرے میں جا کے کیا کر رہا ہے، ہوم ورک کر رہا ہے یا کمپیوٹر کی گیم کھیل رہا ہے یا موبائل پہ ہے، لیکن آپ نے اس کو ڈانٹ کے بھیج دیا، آپ اس کو خود لے کے بیٹھیں پڑھانے کے لیے، تو پھر کچھ بات بنتی ہے۔ جانے سے پہلے صرف اتنا کہوں گی کہ فرق بہت ہے تیری اور میری تعلیم میں، تو نے استاد سے سیکھا ہے اور میں نے حالات سے۔ ملتی ہوں اگلی ویڈیو میں، تب تک کے لیے اجازت دیجیے، اللہ حافظ۔ یہ دیکھیں جی، جب تک آپ سے بات ہو رہی تھی میرا دال بھی ریڈی ہو گئی ہے، چاول بھی ریڈی ہو گئے ہیں، اور دہی بھلے بھی ریڈی ہو گئے ہیں۔ اور یہ کیا ہے، اس کے بغیر تو گزارا نہیں ہے نا، یہ ہے ہمارا اچار، اچار اچار۔ آ جاؤ جی، آ جاؤ، جس نے کھانا ہے جلدی سے آ جاؤ، سو بسم اللہ۔ یہ دیکھو سارا مزیدار کھانا ریڈی ہے جی۔